Lipun channel bu mityeng tabiriba khwai tarabu channel asigi maikeidagi taramna okseri iramdamgi oiba phungawari loinana tonghan furup kanglupki wari masa kayama channel asina miyamda lepa leitana khudol tamjari loinana channel asibu hena mapung phana bagidamakta adom-adom thaujal nizari ngasi su mayamgidamakta puduna lakchari wari lairembi gi machanupa tompok ahum suba tangka wari asi aibagi wakhalna sagatchar ijabani masida sijinariba wahai wata pumnamak wakhalna sagatchaba ngaktani wari asi pathokcharakpa matamda wahai wata soikhi lankhiba yaurbasu tabiriba khwai khibikna chauna ngakpigani हौजिक पुनः तामिनरसी फुंगावारी लाइरेंबी की मचानुपा तोम्पोक अहुम सुब तांका नोंगदोल थक्ता थाजा महाकना मसेक मंगाल नायना पुकनिंग हुना निंगथी जना तोमथिन ngaली थंबाल मांगोल द फमदुना थाबल की मंगाल मरक्ता महाक की पिकलिबा मचानुपा तोम्पोकपु नुंगसीना येंगजदुना लेरमी ममित्तगी पिरांगसु लेप लैतना सिंथरमी महाकु पोकपा लाइनिंग थोंग महाकी मया थंगदु खंगनिंग निंगसिंग लक्लमी इपा खंगले पुमनमक इमोंगी लाइबक्ता तमख्रबनी करिसु होंदोकपा याररोइदो इमोमना ताइबंग मिओइबा सलाई महाकता तालोइसिंगदा चंदुना इसुनुपा अमा फंगजरबा मतुंग महाकना चही तरुक सुरक्पा मतम अदुदा सलाइगी पलेम पंथौ अनि सेना खाइना खिबगुम इसुनुपा तोम्पोक हाइना मपु अइहाकना कोलोइरबनिदो इसुनुपा तोम्पोकसु पलेम ममा ओइबी महाका सेना खाइनाबो ओइरसनु मतम अदुदा इमोमना इपागी नाक्ता लाउको पिकलिबा मचानुपा तोम्पोकी नुंगसीरबा सक्तमदु थंबालना ममित कुप्तना येंगजदुना ममित्तगी पिरांग सिंथा असुमना मचिंदा सोलकलमी इपारी ओइबा तोम्पोक पलेम नमा ओइबी अइहाकती इसागी नुंगसीरबा सक्तम से उरगा थमोइ से पुंगमद्रे इसाना कांगदोंग सारे फारकपा मतम अदु फावबदी पलेम नमा ओइबी अइहाकना इमित सिना पेना येंगजनिंगबनी अदुबो थंबाल कौबी अइहाकी इराइबक्ता नोंगदम थीना तमखिबना पलेम नमा ओइबी अइहाकती पांबै लैत्रेदो इसाबु पिदत पादतपा लमजा हाइबदो अदुमक ओइहौरगद्रा असि हाइदुना थंबाल थमोइ सोकना तेंथाजरमी थंबालगी मतेंग पांगलिबी मने अदुना मपालांगदा थोरक्तुना थंबालदा असुमना हाइरक्लमी इबेमा थंबाल यारिने नहाकपो अदुमना तेंथादुना लैरबदी नकोकतु चिकलगनी इमौसिदी वाखलसु खरा खरा चाउथोकपा तमसी तरा चाकसु लोइरे सारिङै असिदा खरा चरा चिन्दमनबा तौसिदो ngसाइसु इंथीजना तरा चिन्दमखिदे असुमना मने अदुना थंबालबु निंथीजना थेमलदुना ममा मचादु इमुंगलोमदा पुसिनखिदुना मने ममौ पुन्ना तरा चिन्दमिनरमी निंथौपुरै हनबगी अरोनबा पाउमी सगोल लानी अमबु मियोय खरना सगोल थौदुना तानरक्लमी इया सगोल कन थौजबगसु सारी होय चेलो चेलो कयाम यांगना चेनबा ngambage हाइबदो येंगनबा तारी नथ्वाइदी मांगबा सोइद्रबनी इया होय्या हैया अस नक्सिलकदोरे अइहा कदोमदा चेनसिगे थवाई सोइदना मांगबा तारे इरैबाक निंथेखुल सना कोनुंग यौगदबसु फन यामना वाले कमदौनि तौरिबसिदि हे इपा लाइनिंग थौ इमा लैमरेंबी नचागी याइबी थवाइतदी कनबियुको हाय मसीगी तंबनी पासे नाथोहनखिबा यादे सगोल याखतने नखोइबो खर कन थौने असुमना
angamba thakta hotnaduna sagol lanmi paujilba nupa adubu mioi khara aduna kanna asum tanarakpana ningthi khul leibaki yaushilakpa asukpa umangi machi amada yaushilaklammi mafam adu yauropa matamda nupa adu wakhal kharadi ne tarami mahaki wakhalda mathwai hingjargani haibagi anauba mangal amadi laklammi mafam asi yauraklabadi aihak soidana yaibi thawai manglaroi nupa aduna maningda mahakpu tanarakliba miyoising adu tananaba haifet asumna laithoktuna lauraklammi tanarau aihaki yaibi thawai laugi khaliba ngasidi nakhoi oina yaibi thawai mangba taredo tanarau khara kanna tanarau hayya hayya tanarakliba nupa amabu maninglomdagi khanghaudana chauraba sa amana khangchong chongsilaktuna laklammi karino hai ngaikho sagol thoba lepkho mafam asida yamna chauraba sa amakhak leirene he asi haiduna makhoi mari adu sagol leplammi aduga nupa ama thawai yaudana leimaida tariba adubu sangsinduna yengluba matamda mangak samapa adu ihing nahing taba makhai soklammi aduga yamna wana awa chaina khangduna leirami matau aduda makhoi mari adu akiba amadi angakpa kayamasu phauraklammi makhoi gi thangsang adu khutpai chetna painaduna mafam adwaida mikup nahum singna leinarami madugi khudong chabadu lauraga ningthau purei hanbagi aronba sagol lanmi paujelba nupa adudi asum yangna sagol thaukhibana adumak mareibang ningthi khul tamna sangsin khirami asumna mikup nahum singna leinaringai aduda amuksu nakalomdagi khanghaudana sa aduna chongthoraktuna nupa amasu laklammi sa adu musin muraga yamna wang chawrami numidangi matam oibanina sa adugi masaksu ningthina khanglamde hai sa do halo thangsangna ne mangakta kaktuna yaibi thawai lorasi halo hai ya hoi ya asi haiduna makhoi mari aduna sa aduga lanthengnarami sa adu aduki matik kanba yamna sathiba makhong yangba sa amasu oirammi adumna sa aduga lanthengnarappa matamda miyoising adu loina yaibi thawai mangledo miyoising adu yaibi thawai loba loiraga sa adu mafam adu thadoktuna asum yangna chenkhiduna khanghaudana mangkhirami ningthi khul leibak asigi ningthau purei hanbagi sagol lami paujelba nupa aduna sana konungda yausilaktuna khudak aduda ningthau purei hanbagi mafamda hangatlammi iningthau aihak yaibi thawai manggadaba samnada lithawi yeknabasina tanarakle asi haiduna yamna pakhatna pau adu tamlammi ningthau purei hanbana yamna ingthana phathabiduna makha taraklammi ngaikho wakhaldu amukta hana ingthakho hayu phajana kari pau leire asi haina hanglabada lanmi aduna thengnarakpa mahakna tahauba uhauba pumnamak wari liba hauraklammi thengum ching leibaki mafam amada ningthau purei handagi manai asina safu sabagi mioi saduna mirol oina kari karamba aronba pau leibagi haibadu mamang thakki matamdagi hauna thengum ching leibaki mioi khunja saduna leiraklammi numittu mahakna sana kaithelda safu khara yonduna leirami ningthaugi angamba manai masel khara laktuna asumna sana yathang ama tautharaklammi tau mafam masida tilliba mioi pumnamak tau wafam masi iningthau mahaki akanba maya thangni hayengi numitta langi mahai masing tamnanaba lani khara khangadori
हाइरिबा असिदा नहा मसा मऊ यामना फरबा मियोय कया लोइनना युमथोंग खुदिंगदगी नुपा अममम थोरक्तुना सरुक यागदबनी करीगुंबा हाइरिबा असिदा थवै उसित्तदुना तुमिन्ना लैसनबा मियोय यावरमलबदी याइबी थवाई लौदुना नुंसादा याइदुना थमगदौरिबनी वाफम मसी कनागुंबा अमत्तना कावबा यादे इनिंग थौ महाकी अकनबा मया थंगनी असी हाइरदुना सना याथंग असी लाउ लाउदुना सगोल लानमीसिंग अदु चटखिरमी सना कैथेलदा तिलिबा पोचै योलिबा अमदी पोचै लैबा लाकपा मियोइसिंगी मरक्ता असुमनसु चिबोन ngangnarami चाही मया ओइरप चलबा नुपा अमना असुमना महाकी मरुप अमदा वारी सारमी करीनोदा अइखोइगी इनिंग थौ असिगी वाखलोन असिबो हेक तौबगा लान की चैथेंगना मांगहलिबसे कया मांगहलि हाइबा करीमता खनबिद्रबा जाला वाफम अदु ताबदा मरुप अदुना यामना पाखत्तुना महाकी मरुप अदुदा चिरोल तौदुना हाइरक्लमी इताउ नहाकपु इनिंग थौगी मियोइसिंगना ताख्रबदी अवाब तागनिने हे अदुमना हाइगनु मी ताखिनी कनाना खंगनी खुंजासिंग असिगी मरक्ता इनिंग थौ महाकी अरोनबा मियोइसिंग यावरमलबदी इनिंग थौ महाकी मनादी फगलांग थेली हाइबमसु लैबनिदो इताउ सना कैथेल अदुदा नोंमगी चरा नोंखनजरिबी एनसांग मनामसिंग योलिबी थारिक्तु मयुमदा परप कैथेलदगी कुमलक्लमी महाकीनी हाइबदा मचानुपा याइफबा कौबा अदुखक ममा मचादंग युम अदुदा लैजबनी याइफबना अफंगबा मियोय कया सिंगी थबक सुरमी निंगथौगी अकनबा सनाया थंगदु तारदुना महाक्सु थबक पुंबा लोइसलदुना मयुमदा हलक्लमी नुमिदांगी तरा चाक इसिंग थोंगबा थाकबा लोइरदुना ममा मचादु चाकलुक अमत्तदा पुन्ना चरा चिंदमिनरमी चाक चाना मचानुपा याइफबना वाफम अदु ममादा हौदोरक्लमी पलेम इमा इनिंग थौ महाकी मया थंगदी मालेम लैदसु ताहिदे कोरोक थक्तसु काहिदेदो मसिदा अइखोइना हेक्ते थवोइदबा तौरुरबदी याइबी थवाई मांगदुना तोकनिदो वाफम अदु ताबदा ममा थारिक्तु चाक चखोम अमा हुक्के तौरंबनी अदुबु हुक्पा ngamnamde मखुत तपना थांगथरक्लमी अदुगा ममित्तगी मिलु पिरांग इहौदुना मचानुपा याइफबबु येंदुना नुंसीना असुमना हाइरक्लमी इमागी इबुंगो इमा इचादंग लैजबा असिदा इचाना इनिंग थौ महाकी मया थंगना मरुमी हाइदुना युम असिदगी खोंग थांगदोख्रबदी इमादी कनागा लैहौगनी इचादी इमागी थवाइनिदो मंगलान पुमनमक इचागी मफमदा लैरिबनिदो हंतकी मतांग असिदा इमा इचाबु लापनौ हाइने तंबिख्रबा माले असी हाइदुना थारिक ममित्तगी मपी ताना कपचरमी पलेम इमा यारे तोकपिरो नचा इमागी मफमदगी कैदोंनुंगदसु लापना चटलोय इमागी दमक्तने नचा अइहांगना हिंग्लिबसिसु पलेम इमा नचाबु थौजानबियो इमागी इबुंगो नमाना लांदबा मक्तबु ओइरबदी इचाबु असोय अंगाम करिसु यावदा टेक्ता कायदबा ओयुको से इमाना इचागी मफमदा तरा चाक चखोमसे चिंदमलिबसिना इचागी थौना पांगल ओयुको असी हाइदुना थारिक मचानुपा याइफबगी मफमदा चाक चखोम अदुमा इनबिरमी असुमना ममा मचा ngasiगी मिकुप असिना पुंसीगी अरोइबा नुमित ओइखिबसु याय नुमित अदु हौखिरमी खुंजा कया सिंगना सना कोनुंगदा कारक्लमी मदुगी मरक्ता लानगी महै तंबा असिदा थोरक्तबा निंगथौगी मायोक्ता लेपी हाइदुना मियोय कया अमसु याइबी थवाई लौदुना नुंसादा याइरी लेंदुना फौरमी लानगी महै तंफम अदुदा खुंजा नाहा कया मसामउ यामना फरबा मियोय कयासु सुना तिलमी मखोइगी ममांगदा थवाई याउद्रबा मियोय तरामुक याइरी लेंदुना फौरिबा अदु उबा मतमदा मयामसिंग अदु
अकीब फाउनरमी लानगी महै तंबगी लांजिंग पुरेल कोनुंगयेना असुमना लाउदुना मयाम ताननबा हाइरकलमी नखोई पुमनमक पुंगनिंग चंगना ताव हौजिक नखोईगी मांगदा उरिबा थवाई याउद्रबा मखोई तरा असि इनिंग थौ महाकी अकन्मा मया थंगबु थवई उसित्तबगिने मसी नखोईसु थोअनिंगद्रबदी तमगदौरिबा लांगी महै असिदा थवाई हक्चांग याउगदबनी नखोईगी थवाई हक्चांग पुमनमक लैबाक असिगी कथोक्लबनी लैबाक असिगिदमक्ता कथोक्लबनी हाइदुना वासक्कदबनी असी हाइदुना मयामसिंग अदुदा थांगसांग खुलाई अममम पीदुना थांगी मतोंद थमलगा मखुत्तगी ई खरा खरा थोकहंदुना वासकहलमी मयामसिंग अदु कीरसु कीना वासकनरमी मखोई मयामसिंग अदुगी मरक्ता निंगथि खुल लैबाकतुगी अरोनबा पाउमी नुपा अदुसु यावरमी महांगना याइफबगा पुन्ना लेमिनरमी असुमना लानगिदमक्ता सेम सादुना महै कया तमलमी अवा अना कया खांगहलमी मरक मरक्ता निंगथौ पुरै हनबगी अरोनबा लानमी अदुना पाउसु निंगथि खुलदा चेलमी लैबाक असिगी तौरिबा पुंबा नुपा असिना लोइना खंगदोक्लमी मफम असिदा महाकी ममिंग लोतुना वांगचा हाइना कौरमी लानगी महै असुम तमलकपदा हौजिक्ति याइफबगा वांगचागा मखोई अनिसु सखंग माइखंग नरमी याइफबना वारी तौबा मतमदा थरिकी अमत्ता पोक्चबा मचानुपानी हाइबा वांगचासु खंगले वांगचानसु थरिकपु मसक मुन्ना खंगलमी सना कैथेलदा एनसांग नापी योनबी इने अदु नत्तब्रा हाइना हंगबा मतमदा मानी हाइनरदुना मखोई अनिमक यामना हराउरमी वांगचाबुसु थरिकना मसक खंगबा मियोय ओइरमी असुमना याइफबगा वांगचागा अचानबा मरुप अमा ओइरकलमी लानगी महै तंबा अदुदा मखोई मसेंगी मरक्तसु नुंगाइनदबा मियोय खरसु अदुमक यावरमी मरक मरक्ता तत्तना हेक हेक खन्ना चैनबसु थोक्लमी नोंगमदी मयामसिंगी तरा चाक चानरिङै मतमनी याइफबना महाकी तरा चाक चारिङै मतम अदुदा मतम अयाम्बदा महाकपु सेनदुना लाकपा येंगथीबा मियोय खरा अदुना परब परब चंगसिलक्तुना याइफबगी चागलुक्तगी एनसांग अदु हेक्ता मुंदुना चाथोक्लमी मतौ अदुदा याइफबा इंगंगंगना हाइरकलमी ए करिनो सोमना तौबिरिसिबो पालिबा मित अदुबु लैतेंगिरो असि हाइदुना करीम कथाइनरमी मदुदगिदी याइफबसु साउबा हेलकलमी या असुक मचुंग मपांग नाइदबा सारदना अदु ओइरबदी या असि हाइरदुना चाक एनसांग तैबा मखुत येत अदुना नुपा अदुगी ममाइदा खंगथा थाजिलकलमी नुपा अदु ngaihak tarang chatlami madudagidi makhoi masen saungnarактuna नुपा अदुगी खोंबु अमना याइफबबु खोंपांगना खंकाव कावरकलमी या खंगब्रदो मदुदगी मखोई मसेल अंगम अंगम्बा खनरकलमी मयाम चेंसिलक्तुना खामतोपसु यावरमी अदुबु फाना कुइना अंगम अंगम्बा थिंततनरमी मरक अदुदा वांगचासु चेंसिलक्तुना याइफबगी मतेंग पांगबो ओइना ngamjaba thakta atai atopa nupasing adusu mahakna phutarami ai ya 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 ai masi de ai ya adumna ihing nahing taba makai phunaraklaba adudadi lanjing pural konungyen masamak laktuna manai masel kayaga loinaduna खन्नरिबा सिंग अदुबु खामतोक्लमी हाय नखोय यामना थुना खन्नरिबा सि तुउ नत्रबदी इनिंग थौ महाकी अहकप चैराक फंगनी हौजिक खन्नरिबा नखोय पुमनमक इनिंग थौ महाकी मनाक्ता चसी लाव चलो असि हाइरदुना खन्नबा यावबा मियोयसिंग अदु निंगथौ सायोनगी मनाक्ता लांजिंग पुरल कोनुंगेना पुरकलमी अदुगा निंगथौगी मफमदा वाकटलमी वाफम पुम्बा तारबदा निंगथौ साइओन नोक्तुना मखा ताना हाइरकलमी अदुनिदना नुपा मचा हाइसिदी नखोयगी नतिक नथौना पुम्बा अरियमदा मांगहनगे खनगनु
ꯃꯗꯨꯒꯤ ꯅꯊꯧꯅꯥꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯌꯦꯛꯅꯕ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯅꯤꯡꯊꯤ ꯈꯨꯜ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯂꯥꯟꯃꯤ ꯀꯌꯥꯁꯤꯡꯕꯨ ꯃꯥꯏꯊꯤꯕ ꯄꯤꯒꯗꯕꯅꯤ ꯉꯁꯤꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯅꯈꯣꯏ ꯄꯨꯝꯕ ꯑꯁꯨꯝꯅ ꯈꯟꯅ ꯆꯩꯅꯕ ꯊꯣꯛꯍꯟꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯈꯟꯅ ꯆꯩꯅꯕ ꯊꯣꯔꯛꯂꯕꯗꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯆꯩꯔꯥꯛ ꯐꯪꯗꯅꯗꯤ ꯇꯣꯛꯂꯔꯣꯏ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯅꯈꯣꯏ ꯄꯨꯝꯕ ꯉꯥꯛꯄꯤꯔꯒꯦ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯆꯠꯂꯨ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯁꯣꯛꯄꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯍꯤꯗꯥꯛ ꯂꯥꯡꯊꯛ ꯇꯧꯕꯤꯔꯨꯆꯣ ꯐꯒꯅꯤꯗꯣ ꯏꯅꯤꯡꯊꯧ ꯅꯅꯥꯏ ꯑꯩꯍꯥꯛ ꯂꯣꯏꯅ ꯐꯅꯕ ꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯂꯝꯂꯒ ꯊꯣꯛꯅꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯃꯣꯃꯣꯟ ꯅꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯈꯣꯏ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯗꯒꯤ ꯃꯇꯤꯛ ꯃꯊꯧꯅꯥ ꯌꯥꯝꯅ ꯂꯩꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯑꯅꯤꯗꯤ ꯌꯥꯎꯔꯦꯁꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟ ꯍꯦꯟꯅ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯃꯀꯥ ꯂꯥꯝꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯁꯣꯛꯄꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯁꯨ ꯍꯤꯗꯥꯛ ꯂꯥꯡꯊꯛ ꯇꯧꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯑꯅꯥ ꯂꯥꯌꯦꯡꯁꯪ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯌꯦꯡꯂꯝꯃꯤ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯀꯣꯅꯨꯡ ꯑꯁꯤꯗ ꯈꯨꯟꯖꯥ ꯀꯌꯥꯁꯤꯡꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯥꯟꯒꯤ ꯃꯍꯩ ꯇꯝꯕꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯊꯣꯡꯅꯔꯛꯈꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯄꯥꯔꯒ ꯉꯁꯤꯒꯤ ꯊꯥꯅ ꯊꯥ ꯑꯅꯤꯗꯤ ꯍꯦꯟꯖꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯊꯥꯔꯤꯛ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯇꯣꯝꯇ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯋꯥꯠ ꯑꯄꯥꯗ ꯃꯇꯦꯡ ꯑꯣꯏꯅꯅꯕ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤꯁꯨ ꯃꯇꯦꯡ ꯈꯔ ꯇꯧꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯍꯥꯛ ꯈꯛꯇ ꯅꯠꯇꯅ ꯈꯨꯟꯖꯥ ꯑꯇꯩꯒꯤꯁꯨ ꯃꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯂꯥꯟꯒꯤ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯕ ꯆꯠꯅꯅꯕ ꯁꯦꯝ ꯁꯥꯔꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯄꯨꯝꯕꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯇꯦꯡ ꯂꯣꯏꯅ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯊꯥꯔꯤꯛꯇꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯒꯤ ꯁꯛꯇꯝ ꯑꯗꯨ ꯎꯔꯛꯇꯕꯗ ꯍꯦꯟꯅ ꯋꯥꯈꯜ ꯁꯣꯟꯖꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯍꯧꯁꯥꯒꯨꯝ ꯁꯅꯥ ꯀꯩꯊꯦꯜꯗ ꯑꯦꯟꯁꯥꯡ ꯅꯥꯄꯤ ꯌꯣꯟꯕ ꯆꯠꯂꯝꯕ ꯑꯗꯨꯁꯨ ꯉꯝꯂꯛꯂꯝꯗꯦ ꯃꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯈꯣꯡꯀꯥꯞ ꯇꯨꯐꯩ ꯑꯃ ꯐꯥꯎꯕ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯋꯥꯡꯃ ꯂꯥꯟꯅ ꯆꯠꯊꯣꯛꯄ ꯇꯧꯔꯝꯗꯦ ꯃꯇꯝ ꯑꯌꯥꯝꯕꯗ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥꯅ ꯃꯌꯨꯝꯗ ꯍꯜꯂꯛꯄ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯀꯥꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯃꯥꯕꯨ ꯀꯧꯔꯔꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯇꯅꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯈꯟꯖꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯅꯤꯡ ꯑꯣꯏꯖꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯣꯝꯗꯁꯨ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯃꯠꯇ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯃꯃꯥꯒꯤ ꯈꯟꯗꯕ ꯌꯥꯎꯔꯝꯗꯦ ꯆꯥꯔꯦ ꯇꯨꯝꯂꯦ ꯃꯇꯝ ꯂꯩꯕ ꯈꯤꯕꯤꯛꯇ ꯃꯃꯥꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯑꯍꯤꯡ ꯂꯣꯟꯅ ꯀꯞꯆꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯈꯪꯂꯕ ꯋꯥꯡꯆꯥꯅꯗꯤ ꯃꯇꯝ ꯄꯨꯝꯕꯗ ꯌꯥꯏꯐꯕꯕꯨ ꯊꯦꯝꯖꯤꯟꯕꯤꯔꯝꯃꯤ ꯏꯇꯥꯎ ꯊꯧꯅꯥ ꯍꯟꯊꯒꯅꯨ ꯅꯇꯥꯎ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯤꯗꯤ ꯏꯃꯥꯗꯣ ꯀꯔꯤꯁꯨ ꯇꯧꯔꯝꯂꯣꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯋꯥꯈꯜ ꯈꯔ ꯈꯖꯤꯛ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇ ꯋꯥꯡꯆꯥꯕꯨ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯇꯥꯎ ꯉꯔꯥꯡ ꯑꯍꯤꯡꯗꯣ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯈꯨꯝꯂꯦꯟ ꯃꯪꯂꯥꯟꯗ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥꯕꯨ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯀꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯁꯨꯡꯇꯥ ꯇꯥꯔꯝꯗꯦ ꯃꯆꯥ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥ ꯅꯆꯥ ꯍꯜꯂꯛꯂꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯀꯥꯟꯁꯤꯟꯒꯦ ꯇꯧꯕꯗꯁꯨ ꯏꯈꯣꯡ ꯑꯁꯤꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯀꯥꯟꯁꯤꯟꯕ ꯉꯝꯂꯝꯗꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯥꯏꯐꯕ ꯍꯤꯛꯅ ꯀꯞꯆꯔꯝꯃꯤ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨꯗ ꯋꯥꯡꯆꯥꯁꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇ꯭ꯔꯗꯨꯅ ꯃꯇꯥꯎ ꯌꯥꯏꯐꯕꯕꯨ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯊꯦꯝꯖꯤꯟꯕꯤꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯇꯥꯎ ꯇꯣꯛꯂꯨ ꯌꯥꯔꯦ ꯋꯥꯈꯜ ꯍꯦꯟꯅꯁꯨ ꯈꯟꯖꯤꯟꯒꯅꯨ ꯃꯀꯨ ꯃꯪꯅꯤ ꯈꯟꯗꯣꯛꯎ ꯑꯗꯣ ꯏꯇꯥꯎ ꯉꯁꯤꯗꯤ ꯏꯇꯥꯎꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯋꯥꯐꯝ ꯑꯃꯗꯤ ꯁꯦꯡꯗꯣꯛꯀꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯒꯦ ꯇꯧꯕꯒ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯥꯟꯃꯤ ꯈꯔ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯌꯥꯏꯐꯕꯒ ꯋꯥꯡꯆꯥꯒ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯕꯨ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯂꯥꯛꯇꯕ ꯌꯥꯗꯦ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯥꯎ ꯇꯝꯂꯔꯦ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛ ꯄꯔꯞ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛ ꯃꯀꯣꯛ ꯅꯣꯟꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯂꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯪꯒꯠꯆꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯅꯤꯡꯊꯧ ꯅꯅꯥꯏ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯀꯧꯕꯤꯕꯗꯤ ꯀꯔꯝꯕ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪ ꯂꯩꯕꯤꯔꯕꯒꯦ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟꯅ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛꯀꯤ ꯅꯇꯤꯛ ꯅꯊꯧꯅꯥ ꯄꯨꯝꯕ ꯑꯩꯍꯥꯛ ꯈꯪꯂꯦ ꯎꯔꯦ ꯇꯁꯦꯡꯅꯃꯛ ꯃꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯜ ꯈꯠꯅꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯗ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟ ꯃꯁꯥꯃꯛꯅ ꯍꯧꯕꯗꯒꯤ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯃꯃꯤꯠꯃꯛꯅ ꯎꯍꯧꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯗ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯈꯠꯅꯔꯤꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯏꯅꯥꯛꯇ ꯄꯨꯔꯛꯎ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯌꯥꯊꯪ ꯄꯤꯔꯝꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯅꯤꯒ ꯄꯨꯟꯅ ꯆꯪꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯃꯗꯤ ꯋꯥꯡꯆꯥ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯗ ꯊꯥꯒꯠꯂꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯏꯑꯣꯟꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯗꯤ ꯇꯣꯉꯥꯟꯅ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯒꯤ ꯍꯦꯛ ꯃꯈꯥꯗ ꯐꯝ ꯍꯥꯞꯂꯕꯅꯤ ꯂꯥꯟꯐꯝꯗ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯂꯝꯖꯤꯡꯗꯨꯅ ꯑꯍꯥꯟꯕꯒꯤ ꯑꯣꯏꯅ
ꯀꯤꯌꯥꯝꯂꯣꯛ ꯀꯧꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯆꯥ ꯑꯁꯤꯗ ꯂꯥꯟ ꯆꯪꯒꯗꯕꯅꯤ ꯈꯨꯗꯛ ꯑꯁꯤꯗ ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯕꯨ ꯃꯤꯌꯥꯝ ꯈꯪꯍꯟꯗꯨꯅ ꯐꯝ ꯑꯁꯤ ꯁꯤꯟꯅꯔꯒꯅꯤ ꯃꯁꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯌꯥꯊꯪꯅꯤ ꯐꯒꯅꯤꯗꯣ ꯏꯅꯤꯡꯊꯧ ꯅꯅꯥꯏ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯦꯝ ꯁꯥꯖꯔꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯌꯣꯟꯕꯨ ꯍꯟꯅ ꯍꯟꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯝꯃꯤ ꯀꯤꯌꯥꯝꯂꯣꯛ ꯀꯧꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒ ꯅꯤꯡꯊꯤꯈꯨꯜ ꯀꯧꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒ ꯌꯥꯝꯅ ꯂꯥꯞꯅꯗ꯭ꯔꯕꯅꯤ ꯃꯔꯛ ꯃꯔꯛꯇ ꯑꯇꯩ ꯈꯨꯜ ꯃꯆꯥ ꯃꯆꯥ ꯀꯌꯥ ꯑꯃ ꯇꯥꯈ꯭ꯔꯒ ꯑꯗꯨꯃꯛ ꯅꯤꯡꯊꯤꯈꯨꯜ ꯂꯩꯕꯥꯛꯁꯨ ꯂꯩꯔꯦ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯇꯩꯁꯤꯡ ꯈꯪꯍꯟꯗꯨꯅ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯃꯗꯤ ꯋꯥꯡꯆꯥ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯒꯤ ꯍꯦꯛ ꯃꯈꯥꯗ ꯐꯝ ꯀꯥꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯄꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯂꯥꯟꯐꯝꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯁꯦꯝ ꯁꯥꯔꯝꯃꯤ ꯁꯒꯣꯜ ꯂꯥꯟꯃꯤ ꯀꯌꯥ ꯀꯌꯥ ꯃꯈꯨꯠꯇ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯔꯕ ꯊꯥꯡ ꯇꯦꯟ ꯄꯥꯏꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯈꯨꯗꯛꯇ ꯀꯤꯌꯥꯝꯂꯣꯛ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯆꯥ ꯃꯤꯁꯤꯡ ꯌꯥꯝꯅ ꯇꯥꯖꯗꯕ ꯏꯪꯅ ꯆꯤꯛꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯄꯥꯟꯖꯕ ꯂꯥꯟ ꯌꯥꯎꯖꯗꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯕꯨ ꯈꯨꯌꯥꯒꯤ ꯎꯐꯨꯜ ꯁꯥꯅ ꯇꯨꯝꯅ ꯍꯥꯠꯂꯝꯃꯤ ꯂꯥꯟꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯁꯣꯛ ꯑꯄꯟ ꯃꯈꯣꯡ ꯃꯈꯨꯠ ꯇꯠꯄ ꯁꯤꯅꯤꯡ ꯆꯤꯠꯇ ꯍꯤꯡꯍꯧꯕ ꯀꯌꯥ ꯑꯃꯁꯨ ꯌꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯈꯨꯟꯖꯥ ꯈꯔꯗꯤ ꯅꯥꯔꯣꯟꯗ ꯆꯦꯟꯈꯤꯗꯨꯅ ꯑꯇꯣꯞ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯩꯕꯥꯛꯁꯤꯡꯗ ꯂꯥꯟꯖꯦꯟꯅꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯅꯥ ꯐꯅ ꯂꯥꯟ ꯁꯣꯛꯅꯕ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨꯗ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯃꯗꯤ ꯋꯥꯡꯆꯥ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯃꯛ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯑꯋꯥꯕ ꯄꯨꯝꯕ ꯉꯩꯍꯥꯛ ꯀꯣꯛꯅꯅꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯏꯁꯤꯡ ꯈꯣꯡ ꯃꯆꯥ ꯑꯃꯗ ꯐꯝꯗꯨꯅ ꯋꯥꯔꯤ ꯋꯥꯇꯥꯏ ꯁꯥꯔꯝꯃꯤ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯋꯥꯡꯆꯥꯕꯨ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯍꯪꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯇꯥꯎ ꯅꯍꯥꯛꯅ ꯉꯁꯥꯏ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯃ ꯍꯧꯗꯣꯛꯀꯦ ꯍꯥꯏꯔꯝꯕꯗꯥꯏ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯀꯔꯤꯅꯣ ꯅꯇꯥꯎꯗ ꯍꯦꯛꯇ ꯍꯥꯏꯌꯨ ꯋꯥꯡꯆꯥꯁꯨ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯐꯦꯠꯇꯤ ꯀꯤꯔꯞ ꯇꯧꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯃꯅꯥꯏ ꯃꯁꯦꯜ ꯑꯇꯩ ꯂꯩꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯀꯣꯌꯦꯡ ꯌꯦꯡꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯁꯨꯝꯗꯧꯕꯅꯤ ꯏꯇꯥꯎ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯦ ꯏꯇꯥꯎꯗ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯍꯦꯛ ꯈꯪꯍꯜꯍꯧꯗꯕꯗ ꯄꯨꯟꯁꯤ ꯆꯨꯞꯄ ꯑꯁꯨꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅꯔꯔꯣꯏ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯌꯥꯏꯐꯕ ꯀꯔꯤꯅꯣ ꯈꯟꯗꯨꯅ ꯑꯃꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯈꯪꯅꯤꯡꯅ ꯍꯪꯂꯛꯏ ꯏꯇꯥꯎ ꯀꯔꯤ ꯋꯥꯅꯣ ꯍꯦꯛꯇ ꯍꯥꯏꯌꯨ ꯑꯩꯍꯥꯛ ꯈꯪꯅꯤꯡꯕꯅ ꯂꯥꯡꯇꯛꯅꯔꯦ ꯋꯥꯡꯆꯥ ꯁꯣꯔ ꯑꯃ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯍꯣꯟꯗꯣꯛꯂꯒ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯁꯨꯝꯗꯧꯕꯅꯤꯗꯣ ꯏꯇꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯌꯦꯛꯅꯕꯅꯤ ꯑꯩꯍꯥꯛ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯔꯨꯞ ꯅꯠꯇꯦ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯌꯥꯏꯐꯕꯗꯤ ꯌꯥꯝꯅ ꯉꯛꯅ ꯑꯃꯗꯤ ꯊꯥꯖꯗ꯭ꯔꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯁ ꯑꯁꯤꯕꯨ ꯋꯥꯅꯦꯅ ꯏꯇꯥꯎꯁꯤꯗꯤꯕ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯂꯨꯔꯒ ꯑꯃꯨꯛ ꯋꯥꯈꯜ ꯇꯥꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯦ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯕ ꯏꯇꯥꯎꯕꯨ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯌꯦꯛꯅꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯏꯇꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛ ꯋꯥꯈꯜ ꯑꯃ ꯇꯥꯗ꯭ꯔꯦ ꯀꯔꯤꯅꯣ ꯏꯇꯥꯎꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤꯕꯣ ꯑꯗꯨꯝꯅ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯃꯗꯤ ꯋꯥꯡꯆꯥ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯅꯥꯔꯣꯟꯗ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯅꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯅꯤꯡꯊꯧ ꯁꯥꯌꯣꯟꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯃꯅ ꯂꯣꯟꯅ ꯇꯥꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯋꯥꯡꯆꯥꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯁꯦꯡꯕꯅꯤ ꯏꯇꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏ ꯅꯠꯇꯦ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯦ ꯏꯇꯥꯎꯗ ꯁꯦꯡꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯅꯤ ꯏꯇꯥꯎꯗꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯌꯥꯝꯅ ꯊꯥꯖꯕ ꯃꯤꯁꯛ ꯑꯃꯅꯤ ꯅꯇꯥꯎꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯦ ꯑꯃꯨꯛꯇ ꯊꯥꯖꯧ ꯃꯇꯥꯎ ꯋꯥꯡꯆꯥꯒꯤ ꯋꯥꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯌꯥꯝꯅ ꯉꯛꯅ ꯍꯪꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯗꯤ ꯏꯇꯥꯎꯁꯦ ꯀꯔꯤ ꯀꯔꯝꯕ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯃꯤꯑꯣꯏ ꯑꯣꯏꯔꯕꯅꯣ ꯑꯗꯨꯒ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯗꯅ ꯀꯔꯤꯗꯧꯕ ꯂꯥꯛꯈꯤꯕꯅꯣ ꯏꯇꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛꯅꯦ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒꯗꯤ ꯃꯃꯥꯡ ꯊꯛꯇꯒꯤ ꯍꯧꯅ ꯈꯟꯅꯗꯨꯅꯇ ꯂꯥꯛꯂꯤꯕ ꯅꯤꯡꯊꯤꯈꯨꯜ ꯀꯧꯕ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯗꯨꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯄꯨꯔꯩꯍꯟꯕꯒꯤ ꯑꯆꯥꯟꯕ ꯑꯔꯣꯟꯕ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯃꯈꯛꯅꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯌꯥꯏꯐꯕ ꯍꯦꯟꯅ ꯑꯉꯛꯄ ꯐꯥꯎꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯇꯩ ꯇꯥꯈꯤꯒꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯀꯣꯏꯂꯩ ꯂꯩꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯊꯣꯛꯂꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯅꯥꯔꯣꯟꯗ ꯇꯥꯔꯝꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯅꯥꯏ ꯑꯃ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯆꯦꯟꯈꯤꯕꯗꯨ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯎꯍꯧꯔꯝꯃꯤ ꯌꯥꯏꯐꯕ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯄꯥꯈꯠꯅ ꯃꯇꯥꯎ ꯋꯥꯡꯆꯥ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯇꯥꯎ ꯅꯍꯥꯛ ꯃꯐꯝ ꯑꯁꯦ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯆꯦꯜꯍꯧꯔꯣ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯁꯒꯣꯜ ꯑꯁꯤ ꯇꯣꯡꯗꯨꯅ ꯆꯦꯜꯍꯧꯔꯣ ꯏꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯥꯟꯃꯤꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯦ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯗ ꯁꯣꯏꯗꯅ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯂꯝꯂꯅꯤ ꯏꯇꯥꯎ ꯀꯔꯤꯁꯨ ꯄꯥꯈꯠꯈꯤꯅꯨ ꯑꯩꯍꯥꯛ ꯏꯇꯥꯎꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯠꯂꯣꯏ ꯌꯦꯛꯅꯕ ꯅꯇꯥꯎ ꯑꯩꯍꯥꯛꯇꯤ ꯏꯇꯥꯎꯕꯨ ꯀꯔꯤꯁꯨ ꯁꯣꯛꯍꯜꯂꯣꯏ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯉꯥꯡꯅꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯅ ꯂꯝꯖꯤꯡꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯅꯥꯏ ꯇꯔꯦꯠꯀ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯅ ꯂꯥꯎꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯌꯦꯛꯅꯕ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯌꯥꯏꯕꯤ ꯊꯋꯥꯏ ꯂꯧꯔꯒꯦꯗꯣ ꯆꯦꯟꯐꯝꯁꯨ ꯂꯩꯔꯣꯏ
ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯧꯔꯕ ꯊꯥꯡꯁꯥꯡ ꯑꯁꯤꯅ ꯌꯦꯛꯅꯕ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯨꯔꯦꯜ ꯀꯛꯂꯒꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯜ ꯑꯉꯝ ꯑꯉꯝ ꯊꯥꯡ ꯌꯥꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯍꯨꯏꯌꯥ ꯌꯥ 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 ꯍꯨꯏꯌꯥ ꯍꯥ ꯍꯨꯏꯌꯥ ꯌꯥ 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 ꯌꯥꯏꯐꯕꯁꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯇꯥꯎ ꯋꯥꯡꯆꯥꯒꯤ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝ ꯑꯁꯨꯝ ꯊꯥꯡ ꯌꯥꯅꯔꯛꯄꯗ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯅ ꯋꯥꯡꯆꯥꯕꯨ ꯃꯇꯨꯡꯂꯣꯝꯗꯒꯤ ꯊꯥꯡꯅ ꯊꯤꯟꯒꯦ ꯇꯧꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯏꯇꯥꯎ ꯍꯥꯏꯅ ꯂꯥꯎꯗꯨꯅ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯉꯣꯟꯗ ꯑꯣꯏꯅ ꯊꯥꯡ ꯑꯗꯨꯅ ꯊꯤꯜꯂꯝꯃꯤ ꯍꯨꯏꯌꯥ ꯏꯇꯥꯎ ꯅꯍꯥꯛ ꯆꯦꯟꯈ꯭ꯔꯣ ꯏꯇꯥꯎ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯂꯥꯎꯗꯨꯅ ꯋꯥꯡꯆꯥꯅ ꯈꯣꯡꯂꯩ ꯊꯨꯅ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯕꯨ ꯁꯥꯐꯨ ꯀꯟꯅ ꯃꯊꯕꯥꯛꯇ ꯀꯥꯎꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟ ꯂꯥꯞꯅ ꯄꯥꯏꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯩꯇꯦꯛ ꯁꯤꯡꯅꯥꯡ ꯃꯔꯛꯇ ꯂꯣꯡꯅ ꯁꯟꯗꯨꯅ ꯇꯥꯔꯝꯃꯤ ꯏꯇꯥꯎ ꯅꯍꯥꯛ ꯆꯦꯟꯈ꯭ꯔꯣ ꯆꯦꯜꯂꯣ ꯏꯇꯥꯎ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯃꯆꯤꯟꯗꯒꯤꯁꯨ ꯏ ꯑꯣꯔꯛꯇꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨꯗ ꯄꯥꯝꯕꯩ ꯂꯩꯇ꯭ꯔꯗꯨꯅ ꯋꯥꯡꯆꯥꯁꯨ ꯃꯇꯥꯎꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯅꯤꯡꯗ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯁꯒꯣꯜ ꯊꯧꯔꯒ ꯆꯦꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥ ꯅꯆꯥꯕꯨ ꯋꯥꯔꯧꯒꯅꯨꯀꯣ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯅꯥꯏ ꯃꯈꯣꯏ ꯑꯇꯩꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯕꯨ ꯍꯧꯒꯠꯂꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯂꯥꯟꯖꯤꯡꯄꯨꯔꯦꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯌꯦꯟꯅ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯎꯅ ꯂꯥꯎꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯆꯦꯟꯈꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯁꯤꯒꯤ ꯌꯥꯏꯕꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯦ ꯂꯧꯔꯨꯁꯣ ꯆꯠꯂꯣ ꯐꯥꯔꯨꯁꯨ ꯆꯠꯂꯣ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯥꯊꯪ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯒꯤꯗꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯅꯥꯏ ꯃꯈꯣꯏ ꯃꯉꯥꯅ ꯋꯥꯡꯆꯥꯕꯨ ꯇꯥꯟꯅꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝꯅ ꯅꯤꯡꯊꯤ ꯈꯨꯜ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯅꯤꯡꯊꯧ ꯄꯨꯔꯩꯍꯟꯕꯗ ꯃꯔꯤꯛ ꯆꯨꯝꯅ ꯋꯥꯡꯆꯥꯒꯤ ꯁꯛꯂꯣꯟ ꯂꯧꯔꯤꯕ ꯀꯩꯔꯦꯟ ꯐꯥꯕꯅ ꯄꯥꯎ ꯇꯝꯂꯗꯨꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯏꯅꯤꯡꯊꯧ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯟꯃꯤ ꯀꯌꯥꯁꯨ ꯂꯥꯟꯒꯤ ꯃꯍꯩ ꯇꯝꯈ꯭ꯔꯕꯅꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯄꯥꯎ ꯑꯁꯨꯝ ꯇꯥꯖꯕꯗ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯧꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯕ ꯀꯤꯌꯥꯝꯂꯣꯛ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯒꯗꯤ ꯄꯪꯂꯥꯞ ꯂꯥꯞꯅꯗ꯭ꯔꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯈꯣꯏ ꯁꯣꯏꯗꯅ ꯂꯥꯟꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯁꯦꯝ ꯁꯥꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯂꯒꯅꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯅꯤꯡꯊꯧ ꯄꯨꯔꯩꯍꯟꯕꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯨ ꯂꯥꯟꯒꯤꯗꯃꯛꯇꯗꯤ ꯊꯧꯔꯥꯡ ꯄꯨꯝꯕ ꯂꯣꯏꯔꯕꯅꯤ ꯂꯥꯟꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯂꯣꯟꯁꯦ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯟꯅ ꯍꯦꯛꯇ ꯍꯧꯔꯛꯄꯅꯤ ꯈꯪꯒꯅꯤ ꯐꯠꯇꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯗꯤ ꯃꯥꯂꯦꯝ ꯇꯥꯏꯕꯪꯄꯥꯜ ꯑꯁꯤꯗꯒꯤ ꯃꯔꯨ ꯐꯪꯅ ꯃꯨꯊꯠꯈꯤꯕꯅ ꯐꯔꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯝꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧ ꯄꯨꯔꯩꯍꯟꯕꯁꯨ ꯀꯩꯔꯦꯟ ꯐꯥꯕꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇꯒꯤ ꯊꯣꯛꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯀꯩꯔꯦꯟ ꯐꯥꯕ ꯍꯧꯖꯤꯛꯇ ꯋꯥꯈꯜ ꯑꯃ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯆꯤꯟꯗꯁꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯁꯣꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯀꯔꯤꯅꯣ ꯉꯁꯥꯏ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯎꯔꯛꯈꯤꯕ ꯌꯥꯝꯅ ꯆꯥꯎꯔꯕ ꯃꯨꯁꯤꯟ ꯃꯨꯅ ꯌꯦꯛꯅꯕ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯃꯕꯨ ꯂꯥꯛꯈꯤꯕ ꯁꯥ ꯑꯗꯨꯅ ꯀꯔꯝꯕ ꯁꯥ ꯑꯣꯏꯔꯤꯒꯕ